संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 4 ला हल करके बताहूँ। ये का बोलत हे, दोनों परिमेय संख्याओं में से कौन सी संख्या बड़ी है। ठीक है, ये दू ठो हमन ला परिमेय संख्या दे हे अउ पूछत हे कौन सी संख्या बड़ी है। मतलब हमन ला एकर तुलना करके बताए ला पड़ही कौन बड़े है कौन छोटे है। ठीक है, तो जो बड़े हवय ओला हमन बता देबो। संगवारी हो, ये तरह के प्रश्न ला यदि स्वयं से आप मन सॉल्व करना चाहत हो, हल करना चाहत हो, तो आप मन ला एक वीडियो देखे ला पड़ही, जेन वीडियो मा ऐसे टाइप के प्रश्न ला मैं हल करके दिखाए हूँ। ठीक, यदि वो वीडियो ला देखू तो खुद से आप मन ये प्रश्न ला हल कर लूहू। ठीक है, वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में आप मन ला मिल जही, या फिर चाहो तो डिस्क्रिप्शन बॉक्स में भी जाके देख सकत हो। ठीक, तो संगवारी हो, वीडियो ला आप मन जरूर देख लहा, काबर आत्मनिर्भर होना जरूरी है, खुद से प्रयास आप मन ला करना बहुत जरूरी है। ठीक है, नहीं बनही कोई बात नहीं है, लेकिन प्रयास जरूर करव। ठीक है, बाकी तो मैं आप मन ला बताहूँ। ठीक, तो ये प्रश्न ला हमन ला हल करना है, है ना, एमा बताना है कि कौन संख्या बड़े है। ठीक है, तो ये मेर मैं लिखत हूँ हल। ठीक है, अब मान के चलथन कि ये 3/13 और ये 7/13 मा हमन ला पता नहीं है कि कौन संख्या बड़े है, एकर सेती हमन मान लेथन ये बराबर हवय। ठीक है, अब जब बराबर हवय तो देखव एकर हर ह पहिली से बराबर हवय। ठीक है, तो हर ह बराबर हवय, एकर सेती ज्यादा मेहनत हमन ला करे के जरूरत नहीं है। ए मेर लिख दहा, चूंकि ऋण 3 ह छोटे हवय 7 ले। ठीक है, ये ऋण 3 ह छोटे हवय 7 ले, एकर सेती ऋण 3/13 भी ह छोटे हवय 7/13 ले। ठीक, तो हमन ला प्रश्न के जो हल ह मिल चुके हे। तो बड़े कौन हवय? 7/13। ठीक है, तो ये प्रश्न के उत्तर आप मन लिख लहा कि अतः दोनों परिमेय संख्याओं में बड़ी पूछे है ना, तो 7/13 बड़ी है। ठीक है, अब आगे अउ प्रश्न है, वोला हल करथन। तो संगवारी हो, अब हमन ला ये दोनों संख्या में बताना है कि कौन से संख्या बड़े हवय। ठीक है, तो एकर बर मैं लिखत हूँ हल। ठीक है, ओकर बाद हमन ला अभी पता नहीं है कि कौन से संख्या ह बड़े हवय। ठीक है, तो हमन मान के चलथन दोनों संख्या बराबर हवय। ठीक है, अब एकर हमन ला तुलना करे ला पड़ही। तुलना करे बर एकर हर ला बराबर करे ला पड़ही। ठीक है, अब हर ला बराबर करे से पहिली देखव, ये वाला हर धनात्मक है, वो वाला हर ऋणात्मक है, तो ओला भी हमन धनात्मक बनाबो। तो धनात्मक बनाए बर का करबो? ऋण 2 हवय और ऋण 5 हवय। ठीक है, तो एकर ऊपर म भी हमन ऋण 1 के गुणा करबो, नीचे म भी ऋण 1 के गुणा करबो। ठीक, ओकर बाद एती का है? ऋण 4/3, है ना, ऋण और ऋण के गुणा धन, 2 एकम 2, ऋण और ऋण के गुणा धन, 5 एकम 5। ठीक, तो आप मन देखेव कि ये वाला संख्या के जो हर हवय वो धनात्मक बन चुके हे। ठीक है, दोनों हर हमन ला धनात्मक मिल गए हे। ठीक, अब हमन ला का करना है? ये हर ला इंकर बराबर करना है। ठीक है, तो हर ला कैसे बराबर करबो? एकर हर मा 5 है, तो ऋण 4 के गुणा कर दो 5 मेरा और 3 के भी गुणा कर दो 5 मेरा। ठीक है, एकर हर मा 3 है, तो 2 से गुणा कर दो 3 ला और 5 से भी गुणा कर दो 3 ला। ठीक है, अब गुणा करथन तो ऋण और धन के गुणा का होही? ऋण होही। ठीक है, अब 4 पंचे कतका हो गए? 20 हो गए। ठीक है, 5 तिया कतका हो गए? 15 हो गए। ठीक, बराबर 2 तिया कतका हो गए? 6 हो गए। ठीक, 5 तिया कतका हो गए? 15 हो गए। ठीक, अब ए मेर आप मन लिखा, चूंकि ऋण 20 हा छोटे हवय धन 6 ले। ठीक है, काबर? आप मन ला पता है कि धनात्मक संख्या हा हमेशा बड़े रहिथे ऋणात्मक संख्या ले। ठीक है, एकर सेती आप मन लिखा कि ऋण 20/15 भी हा छोटे हवय 6/15 ले, है ना। और ये ऋण 20/15 कहाँ ले आइच? तो ऋण 4/3 ले आइच, छोटे हवय काकर से? ऋण 2/5 ले। ठीक, तो संगवारी हो, ये आप मन के उत्तर आइच, है ना। तो एमा बड़े संख्या पूछे तो बड़े संख्या कोन हवय? ऋण 2 बटे ऋण 5। तो अंतिम मा आप मन लिखा, तो संगवारी हो, ये आप मन के उत्तर रही कि ये दोनों संख्या मा ऋण 4 बटे 3 और ऋण 2 बटे ऋण 5 में ऋण 2 बटे ऋण 5 बड़ी है। ठीक, अब आगे प्रश्न ला अउ हल करथन। अब संगवारी हो, ये हमन ला प्रश्न दे हे, ये मा बताना है कि कौन से संख्या हा बड़े हवय। ठीक, तो एकर बर मैं लिखत हूँ हल। ठीक, अब ये का हरे, ऋण 21 बटे 20, और एती बर का है, ऋण 6। ठीक है, एकर हर म कुछु नहीं है तो लिख दो 1। ठीक है, काबर कोई भी संख्या के हर म आप मन 1 लिख सकत हव, काबर कोई भी संख्या ला 1 से भाग देहू त वो संख्या के मान म परिवर्तन नहीं आवय। तो ये लिख डरेन। अब हमन ला पता नहीं है कौन छोटे कौन बड़े, एकर सेती मान लेथन ये दोनों बराबर है। ठीक है, अब दोनों के हर धनात्मक है। ठीक, तो का करथन, एकर हर ला बराबर कर लेथन। तो हर ह कइसे बराबर होही? एकर हर म 1 हवय तो ऋण 21 में 1 के गुणा करव और 20 में भी 1 के गुणा करव। ठीक, एकर हर म 20 हवय तो ऋण 6 में आप मन 20 के गुणा करव और 1 में भी आप मन ला 20 के गुणा करना है। ठीक, अब ऋण और धन के गुणा ऋण, 21 एकम 21, 20 एकम 20। ठीक, और ऋण और धन के गुणा ऋण, 6 दूनी 12, 0 के 0, मतलब 20 के पहाड़ा 6 बार पढ़बे तो 120 आथे। ठीक है, और 1 बीसम 20। ठीक, तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि एकर हर ह बराबर हो गए है, 20 20 आ गए है दोनों डहर। ठीक है, तो आप मन ह लिखहू चूंकि, ठीक है, हर ह तो बराबर हो गए, तो ऋण 21 ह बड़े रही ऋण 120 ले। ठीक है, काबर दोनों संख्या ह ऋणात्मक हवय तो चिन्ह भी उल्टा लगथे। यदि धनात्मक रहितिस तब बोलतेन कि 120 ह बड़े हवय 21 ले, लेकिन दोनों ऋणात्मक है, एकर सेती ऋण 21 ह बड़े हो गए ऋण 120 ले। ठीक, अब एमे लिख सकत हो आप मन, जब ये ऋण 21 बड़े हे तो ऋण 21 बटे 20 ह भी बड़े हवय ऋण 120 बटे 20 ले। ठीक है, और ऋण 21 बटे 20 दे हवय तो ओला लिख दो ऋण 21 बटे 20, है ना, बड़े हवय। और ये ऋण 120 बटे 20 कहाँ ला हे? ऋण 6 ले। ठीक, तो संगवारी हो, ये आप मन के प्रश्न के उत्तर निकल गए हे। ठीक, तो ये वाला संख्या बड़े हे, ऋण 21 बटे 20 ह बड़े हवय। ठीक, तो आप मन उत्तर के रूप म लिखू, येला आप मन ला उत्तर के रूप म लिखना है कि ऋण 21 बटे 20 और ऋण 6 में से ऋण 21 बटे 20 बड़ी है। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ये हमन ला चौथा प्रश्न म फिर से बताना है कि कौन से संख्या बड़े। ठीक है, तो ये मेर मैं लिखत हूँ हल। ठीक, और 7 बटे 9 और 3 बटे 7। अभी हमन ला पता नहीं है कि कौन से संख्या बड़े है, एकर सेती मान लेथन दोनों बराबर है। ठीक, अब का करबो, एकर तुलना करबो, तो ओकर बर हमन ला हर ला बराबर करे ल पड़ही। तो हर ला बराबर करे बर का करना है, एकर हर म 7 है तो एकर ऊपर म 7 के गुणा और नीचे म भी 7 के गुणा। ठीक, एकर हर म 9 है तो एकर ऊपर म 9 के गुणा, एकर ऊपर म भी 9 के गुणा। ठीक, अब गुणा कर दो, 7 सत्ते हो गए 49, 9 सत्ते कतका हो गए? 63। ठीक, ये ह 9 तिया 27, और ये ह 7 निया 63। तो संगवारी हो, देखो एकर हर ह बराबर हो गए। तो ये मेर आप मन लिखा, चूंकि अब अंश ला देखो, 49 ह बड़े हवय काकर ले? 27 ले। ठीक है, एकर सेती का होही, 49 बटे 63 ह बड़े हो जही 27 बटे 63 ले, है ना। और ये 49 बटे 63 कहाँ ले आहे? 7 बटे 9 ले। यह बड़े हो जही काकर ले? 27 बटे 63 कहाँ ले? 3 बटे 7 ले। तो संगवारी हो, ये आप मन के प्रश्न के उत्तर। तो बड़े कोन हवय? 7 बटे 9 ह। ठीक, तो संगवारी हो, आप मन अंतिम म लिख लहा कि 7 बटे 9 और 3 बटे 7 में से ये 7 बटे 9 ह का हवय? बड़े हवय, बड़ी हवय। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न रहिस हे, वोला हमन हल कर पाएन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हों, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही, जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू, है ना। अउ संगवारी हो, साथ ही प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, जरूर प्रयास करहू कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।